ए जीजा जी का हो? हमार हाथवा देख बताओ हम जवान हो गइल बानी। और अभी तो रुको। जहिया ताहर बियाह रहे अच्छा तहिया कुंवार रहलू आ जहिया सोहाग रात रहे तहिया जवान हो गइलू। अच्छा जिया जी तनी देखे में हमर लड़का कब होइए सन। जहिया तू अपना मर्द के छोड़ देबू आ हमरा से बियाह क लेबू तहिए तारा लड़का हो जइहसन। छोड़ी छोड़ी हमारा अपने तो बुढ़ा गनी लेके ना भइल बार चल बानी हमार लड़का होकर। हाँ दे हाथ खींचा तारू जाके अपना दीदी से पूछनू 4 गो बेटा हमार घरे घूमता रे सन। हाँ दे आ हम सिंगल इंजन हई अब उ डबल इंजन हऊ सन। जंगा ताहर दीदी डबल इंजन हई ओही लेखा हमार उ लइको डबल इंजन हऊ सन। यदि तू हमरा से बियाह क लेता रू तो जंगा तू सिंगल इंजन बारू ओही लेखा तार लइको सिंगल इंजन होई सन। रहे दी हमरा सिंगल डबल इंजन ना चाहिए। प्यारी समझ गई।